रायगढ़ जिला के तमनार ब्लॉक और घरघोड़ा ब्लॉक म हाथी के दहशत हर आए दिनों दिन देखे बर मिलत हे, जहां एनएच रोड म हाथी के तांडव हर आए दिन उत्पात मचावत रथे, जहां दहशतगर्दी के माहौल हर आए दिन पनपत हे, जहां क्षेत्र म सैकड़ों हजारों एकड़ फसल हर बर्बादी के नुकसानी के कगार म आवत हे, जहां हाथी मन के उत्पात हर गांव ग्रामीण एरिया म घूमत हवे, जहां आए दिन छोटे से बड़खा तांडव होए के डर सतावत रथे। हाथी के विचरण हर क्षेत्र म और गांव एरिया म विचलित करत हवे, जहां दहशतगर्दी के माहौल म घरघोड़ा ब्लॉक और तमनार ब्लॉक के ग्रामवासी मन हाथी के डर ले भयभीत होके जीवन ल जियत हें। आए दिन अधिकारी मन के दौरा होवत रथे, लेकिन हाथी के विचरण बर अंकुश लगाए बर एकदम पीछू नजर आवत हें। हमर चैनल ला लाइक करा, सब्सक्राइब करो, कमेंट करो। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।